Umrongso Boro Lokhindong along 9000 bighas Karbi alongle cement factory aphan kipipon pura hadak arat atum lapen Daniel Langthasa atum pen ning kangsamse chepaklangpon rinti. Bangso M/S Ambuja Cements Limited atum Umrangso Boro Lokhindong along Public Hearing for Environment Clearance amei kepamanpon along penang an rong arat atum chingki chingvai dun pen Umrangso Boro Lokhindong along 9000 bighas Karbi alongle cement factory aphan kipipon pura hadak arat atum ning kangsamse chepaklangpon rinti. Lapen labangso alongle lake hako pen Karbi Dimasa arat atum han theng lo kachori damver adimlo. Lapen arphek kachosatver ajo lapuson cement factory nangkebikok netum Boro Lokhindong arat aphan nangkepasung asonlo puta ningjepon rinti. Lapen halapu Daniel Langthasa sitame Boro Lokhindong along 9000 bighas along kepekpon ke netum chedondun thekthe pusi ning kangsamse chepaklangpon. Concerned citizen of Dima Hasao, अलग-अलग जगह से है। उमरांगसो से यहाँ का affected villagers तो है ही, हम हाफलोंग से आया है, कोई माईबुंग से आया है, कोई माहौर से आया है। तो हम लोग यहाँ में आके ये जो पब्लिक हियरिंग जो हो रहा है, ये तो सरासर ये इलीगली बोल सकता है और ये जो सिस्टम ही नहीं हुआ है। पब्लिक हियरिंग क्यों होता है? आज जो हो रहा है वो एनवायरमेंटल क्लियरेंस के लिए। तो environmental impact assessment एक होता है। कोई भी ऐसा वाला जो एनवायरनमेंट को इम्पैक्ट करने वाला जो प्रोजेक्ट होता है, जैसे कि अब यहाँ में जो अभी आएगा अंबुजा सीमेंट अदानी ग्रुप का, वो हो गया लाइमस्टोन माइनिंग 3000 बीघा में। लेकिन यहाँ सिर्फ अंबुजा सीमेंट नहीं, यहाँ में पूरा एरिया में, इलाका में 9000 बीघा जाएगा। उसमें अंबुजा सीमेंट आ रहा है, दालमिया सीमेंट आ रहा है, स्टार सीमेंट आ रहा है। तो आप लोग को सब मालूम है कि यहाँ से जो एनवायरनमेंट में इफेक्ट होगा, उसको लेके अगर क्लियरेंस मिलेगा तभी ये प्रोजेक्ट आगे बढ़ेगा, नहीं तो अगर एनवायरमेंटल क्लियरेंस नहीं मिलेगा तो ये प्रोजेक्ट आगे नहीं बढ़ेगा। सीधा साधा बात है। लेकिन यहाँ क्या हुआ है कि ये पब्लिक हियरिंग का पहले ही, मतलब एनवायरमेंटल क्लियरेंस मिलने का पहले ही गांव वाला लोग को कॉम्पेंसेशन दे दिया है। ये पूरा रूल्स को ब्रेक करता है। हम उसमें आप लोग को कोट करेगा, paragraph 2 of the Environmental Impact Assessment Notification 2006 में लिखा है कि prior environmental clearance shall be required before any construction work or preparation of land by the project management, except for securing the land is started. तो अभी ये लोग मतलब पहले पैसा ही दे दिया, तो पैसा दे दिया होने से गांव वाला लोग ही तो आके, वो लोग ही तो आके ऑब्जेक्शन करेगा, नहीं तो अगर कुछ कंप्लेन है वो लोग ही तो आके करेगा ना, क्योंकि एनवायरनमेंट तो वो लोग का इफेक्ट होगा। कल वो लोग का खेती करने वाला, झूम करने वाला जमीन, वो लोग का बागान करने वाला, यहाँ का हवा, यहाँ का पानी, वो लोग को ही तो इफेक्ट करेगा। देखो, सिर्फ यहाँ का नहीं, पूरा उमरांगसो एरिया को करेगा, लेकिन उसका पहले तो ये गांव वाला लोग को करेगा। लेकिन गांव वाला लोग को ही पहले अगर पैसा दे देगा तो वो लोग आके कुछ बोलेगा नहीं क्या? आप बोलिए तो। ये News report, Karbi Anglong Live.